से बोलो दुर्गा मैया की जय। प्रेम से बोलो आदि शक्ति जगत जननी मैया की जय। ओम जयति मंगला काली भद्रकाली कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा यो नमोऽस्तु ते। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता। नमः तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः। प्रेम से बोलो आदि शक्ति दुर्गा मैया की जय। प्रेम से बोलो आदि शक्ति भवानी की जय। ये डोंगरीगढ़ म डोंगरगढ़ कस बइठे हे बमलाई। भुवनेश्वरी तोर जस ला गावव नौ दुर्गा महामाई। कुड़िया बांध के निर्मल पानी, कुड़िया बांध के निर्मल पानी, चरण झोए महतारी वो माता। जग ला अंजोर कर वो माता, जग ला अंजोर कर वो। प्रेम से बोलो माता भुवनेश्वरी की जय। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो भाई बहिनी मन के बहुत बहुत स्वागत हे हमर आज के नवा वीडियो मा। सब झन भैया मन ला नवरात्रि पर्व के बहुत बहुत शुभकामना। माता रानी के कृपा दृष्टि सदा आपके ऊपर बने रहे भैया। अब नवरात्रि के पावन पर्व मा आप मन के लिए बहुत ही सुंदर माँ भगवती के सुंदर भजन लाए हंव। हमर छत्तीसगढ़ के वनांचल क्षेत्र विद्यमान डोंगरीगढ़ खुड़िया बांध, जहाँ आप मन कभी आए हो भैया, वहाँ जौन हे माँ साक्षात भुवनेश्वरी देवी जौन हे डोंगरगढ़ कस भैया, डोंगरीगढ़ म सुंदर मातेश्वरी विराजमान हे। जेखर दर्शन कर लेने मात्र से जौन हे जीवन के कल्याण हो जाथे भैया। अब यही भाव म बहुत सुंदर हमर माता रानी के भजन हे, त आप मन जरूर सुन के जाव। प्रेम से बोल भुवनेश्वरी मैया की जय। डोंगरीगढ़ म डोंगरगढ़ कस बइठे हे बमलाई। भुवनेश्वरी तोर जस ला गावव नौ दुर्गा महामाई। कुड़िया बांध के निर्मल पानी, कुड़िया बांध के निर्मल पानी, चरण धोए महतारी वो माता। जग ला अंजोर कर वो माता, जग ला अंजोर कर वो, जग ला अंजोर कर वो माता, जग ला अंजोर कर वो। कुड़िया बांध के निर्मल पानी तोर चरण ला धोवे, तोर दरस बर वो मनियारी आंसू ढार के रोवे। कुड़िया बांध के निर्मल पानी तोर चरण ला धोवे, तोर दरस बर वो मनियारी आंसू ढार के रोवे। शक्ति जगदम्बा माता, आदि शक्ति जगदम्बा माता, बइठे सिंह सवारी वो माता, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो। सतेश्वरी सतयुग म कहाए, तोर महिमा हे भारी। ब्रह्मा विष्णु गुण ला गावय, गावय नर अउ नारी। सतेश्वरी सतयुग म कहाए, तोर महिमा हे भारी। ब्रह्मा विष्णु गुण ला गावय, गावय नर अउ नारी। त्रेता म कामेश्वरी कहाए, त्रेता म कामेश्वरी कहाए, आदि शक्ति अवतारी वो माता, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो। द्वापर युग मा पिंगला देवी मानिस दुनिया सारी। हमन हवन माँ तोर शरण मा, रक्षा करो हमारी। द्वापर युग मा पिंगला देवी मानिस दुनिया सारी। हमन हवन माँ तोर शरण मा, रक्षा करो हमारी। कलयुग भुवनेश्वरी कहाए, कलयुग भुवनेश्वरी कहाए, तैं दुर्गा अवतारी वो माता, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो। गढ़ मा डोंगरगढ़ कस बइठे हे बमलाई, भुवनेश्वरी तोर जस ला गावब नव दुर्गा महामाई। कुड़िया बांध के निर्मल पानी, कुड़िया बांध के निर्मल पानी, चरण धोए महतारी वो माता, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो, जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, भुवनेश्वरी दाई की जय। जग ला अंजोर करबो माता, जग ला अंजोर करबो। त संगवारी हो, हमर भजन आप ला कइसे लगिस, नीचे कमेंट करके जरूर बताहा। आव सुंदर माता रानी के कुछ कथा ला हमर व्याख्याकार भैया से सुनथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दानी दाहिनी, सन्मुख रहे गणेश। पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। ब्रह्मा विष्णु महेश। प्रेम से बोलो आदि शक्ति जगत जननी मैया की जय। परम सम्मानी, परम आदरणीय माँ भगवती माता शेरा वाली के भजन के सुनैया जम्मो हमर यूट्यूब परिवार, आप सब झन के सादर चरण कमल म मानस मंडली चंद्रेश साहू, सुजीत चंदू यूट्यूब फैमिली सादर चरण छू के प्रणाम करत हे भैया, स्वीकार करके आशीर्वाद जरूर देहव। अउ नवरात्रि के पावन पर्व लगने वाला हे अउ माता रानी के सुंदर आगमन होने वाला हे भैया। हमर माता रानी जउन हे नौ रूप के साथ विद्यमान होने वाला हे। त माता रानी के भजन आप मन के लिए हमर भाई सुनाइस, अच्छा लगिस होही त नीचे कमेंट करके जरूर बताहव। अउ भैया, वैसे तो माता रानी के महिमा के कोई बखान नहीं करे जा सके भैया। माता रानी अनेक रूप म, अनेक हजारों लाखों रूप म जउन हे कहीं न कहीं विद्यमान हे भैया। लेकिन जहाँ माता रानी के कुछ कुछ ऐसे जगह जहाँ प्रचलित हे, वोला हम सब जानथन। वैसे ही भैया हमर छत्तीसगढ़ के वनांचल क्षेत्र में स्थित डोंगरीगढ़ म सुंदर मातेश्वरी भगवती भुवनेश्वरी माता विराजमान हे भैया, जेखर सुंदर चरण ला एक खुड़िया बांध के निर्मल पानी हे भैया, सुंदर ओखर चरण ला पखारथे भैया हो। माता भगवती भुवनेश्वरी सुंदर आसन डोंगरी ऊपर म बइठे हे भैया हो। ओखर दर्शन कर लेने मात्र से अइसे लगथे मानो जउन हे पूरा जउन हे धन्य धन्य प्राप्ति हो जाए भैया, मानो एक अलौकिक आनंद के प्राप्ति होथे दीदी हो। त जरूर एक बार हमर मातेश्वरी भुवनेश्वरी माता के दर्शन करे बर आहव। ओखर महिमा के बहुत बड़े बखान नइ कर सकन भैया, अइसे ओखर महिमा हे। तो जरूर एक बार माता रानी के दर्शन करे बर आहा हमर भैया मन। त हमर भजन अच्छा लगिस होही त नीचे कमेंट करके जरूर बताहा। यही प्रकार से नवरात्रि भजन सुने बर आपके अपन यूट्यूब चैनल सीजी चंदू लाइक करव, शेयर करव अउ सब्सक्राइब करव। फेर मिलथन नवा वीडियो म, तब तक ले सबला जय जय श्री राम, जय माता दी। प्रेम से बोलो आदि शक्ति दुर्गा मैया की जय। जग ला अंजोर कर वो माता, जग ला अंजोर कर।